دوستو، بگ سوچوں میں خوش آمدید۔ انسان کی خواہشات لامحدود ہیں۔ وہ زمین پر بستے ہوئے چاند اور ستاروں پر کمند ڈالنے کا ارادہ رکھتا ہے۔ اس وسیع کائنات میں اگرچہ انسان کا وجود چھوٹا ہے، لیکن وہ خلا کو تسخیر کرنے کی مسلسل کوششیں کر رہا ہے۔ ہماری اس ویڈیو میں ایک ایسے ادارے کے بارے میں آپ جانیں گے جس کی کامیابیوں نے انسان کو چاند پر پہنچایا اور اب دوسرے سیاروں اور کائنات کے وسعتوں تک لے جا رہا ہے۔ ناسا کی بنیاد کیسے رکھی گئی؟ روس اور امریکہ کی اسپیس ریس کیا تھی؟ ناسا اپنے پروجیکٹس پر کتنا پیسہ خرچ کرتا ہے؟ اور حال ہی میں آپ نے ناسا کی جیمز ویب ٹیلیسکوپ کا ذکر سنا ہوگا۔ یہ ٹیلیسکوپ کیا کام کرتی ہے؟ سب سے پہلے روس کی کامیابیوں کی تاریخ دیکھتے ہیں۔ 1957 میں روس نے دنیا کی پہلی آرٹیفیشل سیٹلائٹ بنائی۔ اگرچہ یہ ایجاد انسانی تاریخ کی ایک بہت بڑی کامیابی تھی، مگر امریکہ اس سے خوش نہیں تھا۔ ناسا کے قیام سے پہلے امریکہ میں نیشنل ایڈوائزری کمیٹی فار ایروناٹکس کے نام سے ایک ادارہ موجود تھا، جس کا کام خلا پر ریسرچ کرنا تھا۔ البتہ روس خلائی ٹیکنالوجی میں امریکہ سے بہت آگے تھا۔ یہ بات امریکہ کو اپنی سلامتی کے لیے ایک خطرہ محسوس ہوتی تھی۔ خلا پر کی جانے والی ریسرچ خلا اور پوری کائنات کے بارے میں تو معلومات فراہم کرتی ہی ہے، لیکن اس کے ساتھ یہ معلومات راکٹس، جیٹس اور دیگر جنگی جہاز بنانے میں بھی کارآمد ثابت ہوتی ہے۔ اسی لیے روس کی کامیابی امریکہ کو کھٹک رہی تھی۔ دوسری جنگ عظیم کے بعد بھی ان دونوں ممالک کے تعلقات خراب ہی تھے۔ 29 جولائی 1958 کو امریکی دارالحکومت واشنگٹن میں نیشنل ایروناٹکس اینڈ اسپیس ایجنسی یعنی ناسا کی بنیاد رکھی گئی۔ 1 اکتوبر 1958 کو ناسا نے باقاعدہ طور پر کام کا آغاز کر دیا۔ اس کے ساتھ ہی سوویت یونین اور امریکہ کے درمیان اسپیس ریس کا بھی آغاز ہوا۔ اسپیس ریس یا خلائی جنگ سے مراد یہ ہے کہ یہ دونوں سپر پاورز اسپیس ٹیکنالوجی میں ایک دوسرے کو ہرانے کے در پہ تھیں۔ ابھی تک انسانوں میں سے کوئی بھی خلا میں نہیں جا سکا تھا۔ دونوں ممالک کی خواہش تھی کہ یہ اعزاز انہیں ملے اور خلا میں پہلا قدم ان کے خلاباز رکھیں۔ 12 اپریل 1961 کو 1961 میں روس کو اپنے ایک اہم مشن میں کامیابی ملنے کے بعد اس ریس میں ابتدائی برتری سوویت روس کو حاصل ہوئی اور سوویت یونین کا ایک پائلٹ خلا میں بھیجا گیا۔ اس کے ساتھ ہی امریکی حکومت میں غم و غصے کی لہر بھی دوڑ گئی۔ اس وقت کے امریکی صدر جان ایف کینیڈی نے ناسا کو 1960 کی دہائی کے اختتام سے پہلے چاند پر ہر حال میں جانے کا ٹارگٹ دے دیا۔ ناسا کی سرگرمیوں میں تیزی آ گئی۔ ء 1969 میں ناسا کے خلاباز نے پہلی بار چاند پر قدم رکھا۔ اس مشن پر 25.4 بلین یعنی 25 ارب 40 کروڑ ڈالرز خرچ ہوئے۔ اس کے ساتھ ہی اسپیس ریس میں امریکہ کو روس پر واضح برتری بھی حاصل ہو گئی۔ 1972 میں امریکہ اور سوویت یونین کے مابین جاری اس اسپیس ریس کا باقاعدہ طور پر خاتمہ ہوا اور ان کے سربراہان نے ایک معاہدے پر دستخط کیے۔ اس معاہدے کی روح سے اب یہ ممالک خلائی مشنز میں ایک دوسرے کے حریف کے بجائے یعنی دشمن بننے کے بجائے دوست بنے۔ اس کے بعد 1998 میں خلا میں انٹرنیشنل اسپیس اسٹیشن بھی بنا لیا گیا۔ اس پر 160 بلین ڈالرز لاگت آئی۔ یہ انٹرنیشنل اسپیس اسٹیشن دراصل ایک طرح کی آرٹیفیشل سیٹلائٹ ہے جو خلا میں زمینی مدار کے اندر معلق رہتی ہے اور ایک لیبارٹری کی طرح کام کرتی ہے۔ ہر 90 منٹس بعد یہ زمین کے گرد ایک چکر مکمل کرتی ہے اور 7 خلابازوں کا ایک کریو ہر وقت اس کے اندر موجود رہتا ہے۔ اسے 5 ممالک کی اسپیس ایجنسیز کے اشتراک سے بنایا گیا ہے۔ ان میں امریکہ، روس، جاپان، یورپ اور کینیڈا کے خلائی ادارے شامل ہیں۔ اس اسپیس اسٹیشن میں مختلف طرح کے تجربات کیے جاتے ہیں۔ دوستو، زمین کے مقابلے میں خلا میں کیے جانے والے تجربات زیادہ معنی رکھتے ہیں، اس لیے یہ اسپیس اسٹیشن تمام ممالک کے لیے ایک طرح کی اسپیس لیب کی حیثیت رکھتا ہے۔ ناسا ہر سال اربوں ڈالرز اپنے پروجیکٹس پر خرچ کرتا ہے۔ سال 2021 میں ناسا کا بجٹ 23.3 بلین یعنی 23 ارب 30 کروڑ US ڈالرز تھا، جبکہ 2020 میں اس کے کل ملازمین کی تعداد 17,000 تھی۔
आइए अब नासा के चंद ऐसे प्रोजेक्ट्स के बारे में जानते हैं जिन पर नासा के अरबों डॉलर्स खर्च हुए और इन्हीं की बदौलत इंसान न सिर्फ अपने सैयारे के राज जान सका बल्कि उसने दूसरे सैयारों और इस कायनात के बनने के बारे में भी खोजना शुरू कर दिया। दोस्तों, नासा ने 1977 में स्पेस शटल प्रोग्राम का आगाज़ किया। इस प्रोग्राम पर नासा ने 209 बिलियन 2 खरब 9 अरब डॉलर्स खर्च किए। इस प्रोग्राम के तहत नासा ने 135 मुख्तलिफ मिशंस मुकम्मल किए। स्पेस शटल एक ऐसा स्पेस क्राफ्ट या खलाई जहाज़ होता है जो कामयाबी से खला में अपना मिशन मुकम्मल करने के बाद वापस ज़मीन पर लैंड कर सकता है और इसे दोबारा भी किसी मिशन में इस्तेमाल किया जा सकता है। स्पेस शटल प्रोग्राम में 5 स्पेस शटल्स ने हिस्सा लिया और 2011 में इन स्पेस शटल्स का इस्तेमाल बंद कर दिया गया। इन स्पेस शटल्स को स्पेस स्टेशन बनाने, खलाबाजों को खला में पहुंचाने और मुख्तलिफ सैटेलाइट्स खला में भेजने के लिए इस्तेमाल किया गया। आपने दोस्तों कहीं भी जाना हो, कोई रास्ता मालूम करना हो तो आप GPS सिस्टम का इस्तेमाल करते हैं। ये सहूलत हमें सबसे पहले नासा ही की बदौलत मुयस्सर आई थी। इस मिशन पर काम 1973 में शुरू हुआ और 1994 में मुकम्मल हुआ। इस दौरान 24 सैटेलाइट खला में नस्ब की गई। इस मिशन पर 12 बिलियन 12 अरब डॉलर्स का खर्च आया। 1990 में हबल टेलीस्कोप को स्पेस में लॉन्च किया गया। ये अपने वक्त की सबसे बड़ी टेलीस्कोप थी। इस टेलीस्कोप की मदद से नई गैलेक्सीज दरियाफ्त की गईं और ब्लैक होल्स के मुतल्लिक रिसर्च में भी पेशरफ्त हुई। आज भी ये दूरबीन, ये टेलीस्कोप स्पेस में मौजूद है और अब तक 10 बिलियन यानी 10 अरब डॉलर्स इस पर खर्च हो चुके हैं। इन दिनों दुनिया भर में नासा की जेम्स वेब टेलीस्कोप ने धूम मचा रखी है। ये जदीद तरीन टेलीस्कोप अब तक की सबसे बड़ी और ताकतवर टेलीस्कोप है। इसका मकसद कायनात की इब्तिदा के बारे में जानना है। बिग बैंग से लेकर आज तक कायनात में क्या क्या तब्दीलियाँ रूनुमा हुई, सैयारे किस तरह वजूद में आए, एलियंस, मुख्तलिफ गैलेक्सीज और सितारों के बनने का अमल क्या है, ये टेलीस्कोप इस बारे में तहकीक करने में मदद देगी। आपने इस टेलीस्कोप के बारे में ये भी सुना होगा कि ये माजी में देख सकेगी। इसका मतलब दरअसल यही है कि इससे बिग बैंग के बिल्कुल आगाज़ के बारे में मालूमात हासिल की जा सकेंगी और बिग बैंग के नतीजे में होने वाले धमाके के बाद जो रोशनी पैदा हुई वो रोशनी आज भी खला में कहीं मौजूद है और इस रोशनी को हम इस टेलीस्कोप से देखने के काबिल हो सकेंगे। इस मिशन का आगाज़ 1996 में हुआ था। प्लान के मुताबिक 2007 में इसे लॉन्च किया जाना था, अलबत्ता ऐसा मुमकिन ना हो पाया। इसकी तैयारी में कई साल लग गए और ये टेलीस्कोप 2016 में मुकम्मल हुई। इस पर 10 बिलियन यानी 10 अरब डॉलर्स की लागत आई। 25 दिसंबर 2021 को इसे स्पेस के लिए रवाना किया गया और तकरीबन 30 दिन में ये 1.5 मिलियन किलोमीटर का सफ़र तय करके ऐसे मुकाम पर पहुंची जहां कशिश शकल ग्रेविटी इस पर असरअंदाज ना हो सके। दुनिया भर में आज इसी टेलीस्कोप की धूम है और अब देखना ये है कि ये टेलीस्कोप कितनी कारआमद है। याद रहे दोस्तों कि अभी इसकी तहकीकात के नताइज आने में बहुत से साल लग सकते हैं। नासा कई दूसरे सैयारों के बारे में भी तहकीकात करता रहता है, अलबत्ता सबसे ज़्यादा कामयाबी इसे मरीख पर मिली है। नासा का सबसे पहला मार्स मिशन 1964 में शुरू हुआ था। इसके बाद नासा अब तक मज़ीद कई मार्स मिशंस कामयाबी से मुकम्मल कर चुका है। 14 नवंबर 1971 को नासा का एक रॉकेट पहली बार मरीख के मदार तक पहुंचा। इस रॉकेट ने इस सुर्ख सैयारे के मुतल्लिक बहुत सी अहम मालूमात जमा की और मरीख की कई तस्वीर भी लीं। 1992 में नासा ने एक और रॉकेट मार्स के लिए रवाना किया। अलबत्ता ये रॉकेट मार्स पर पहुंचने से पहले ही खो गया और नासा का इससे राब्ता मुनक़ता हो गया। इस स्पेस क्राफ्ट पर 813 मिलियन यानी 81 करोड़ 30 लाख डॉलर्स खर्च हुए थे। अलबत्ता नासा का ये सारा पैसा ज़ाया हो गया। 1997 में नासा ने मार्स पर पानी की मौजूदगी की निशानदेही भी की थी। 2014 में नासा ने इस सैयारे पर ज़िंदगी के आसार ढूंढना शुरू किए। नासा के मुताबिक कई हज़ार साल पहले बल्कि लाखों साल पहले यहाँ ज़िंदगी मौजूद हो सकती है। 2016 में मरीख पर बर्फ़ की मौजूदगी के आसार भी पाए गए। नासा ने 2030 की दिहाई तक मरीख पर इंसानी बस्ती बसाने का ऐलान कर रखा है।
नासा की वेबसाइट पर मार्स जाने के लिए एप्लीकेशंस का भी दरवाज़ा खोला गया था। नासा चूंकि एक अमरीकी सरकारी इदारा है, इसलिए नासा के तमाम प्रोजेक्ट्स और मिशंस की रिपोर्ट्स अमरीकी सदर को दी जाती हैं। नासा ने कई ममालिक में अपने म्यूजियम्स और विजिट सेंटर्स भी खोल रखे हैं। 1961 में पाकिस्तानी स्पेस एजेंसी स्पार्को के कुछ अफसरान को ट्रेनिंग के लिए नासा भेजा गया। 1962 में पाकिस्तान ने अपना पहला रॉकेट रहबर 1 लॉन्च किया। नासा ने इस सिलसिले में पाकिस्तान की भरपूर मदद की। अलबत्ता अमेरिका ने एक शर्त भी रखी कि पाकिस्तान इस रॉकेट और इसके लॉन्च के मुतालिक तमाम मालूमात अमेरिका को फराहम करेगा। नासा उन दिनों अपने मून मिशन पर काम कर रहा था और वो इस रॉकेट लॉन्च के ज़रिए अपर एटमॉस्फेयर में हवा की रफ्तार, दर्जा हरारत और ऐसी ही दीगर मालूमात हासिल करना चाहता था। दोस्तों, अमरीकी इदारा नासा आज दुनिया की सबसे बड़ी स्पेस एजेंसी है। आए दिन हम इसके किसी न किसी कामयाब मिशन के बारे में खबरें सुनते और देखते रहते हैं। ब्लैक होल्स, एलियन, गैलेक्सीज, सैयारे, ये सब यकीनन इंसान के तजस्सुस को बढ़ाते हैं और इंसान इस इल्म की खोज में लग जाता है। नासा इस इल्म की प्यास को बुझाने में बहुत अहम किरदार अदा कर रहा है। दोस्तों, इस वीडियो को देखने का शुक्रिया, और आपके जहन में कोई सवाल है तो कमेंट्स में ज़रूर लिखिए। शुक्रिया।